एक भी अहम ख़बर अवां खे ॾींदा हलूं। कंबर में पुलिस जे मुबैना ज़ियातियुनि ख़िलाफ़ ॻोठ ॾीलो मुगेरी जे रहवासियुनि ॿिए ॾींहुं बि एहतिजाज करे रोड ब्लॉक करे छॾियो आहे। एहतिजाज कंदड़नि कंबर लाड़काणो रोड ते टायरनि खे बाहि ॾेई धरणो हंयो आहे, जॾहिं त गुज़िरियल ॾींहुं पुलिस मुगेरी बिरादरी जे घरनि ते चढ़ाई करे ॿिनि औरतुनि ऐं शागिर्द खे गिरफ़्तार करे खणी वई हुई। अवां सां ख़बर शेयर पिया कयूं। कंबर मां पुलिस जे मुबैना ज़ियातियुनि ख़िलाफ़ ॻोठ ॾीलो मुगेरी जे रहवासियुनि ॿिए ॾींहुं बि एहतिजाज करे रोड ब्लॉक कयो आहे। एहतिजाज कंदड़नि कंबर लाड़काणो रोड ते टायरनि खे बाहि ॾेई धरणो हंयो आहे, जॾहिं त अवां खे ॿुधाईंदा हलूं त गुज़िरियल ॾींहुं पुलिस मुगेरी बिरादरी जे घरनि ते चढ़ाई करे ॿिनि औरतुनि ऐं शागिर्द खे गिरफ़्तार करे खणी वई हुई। हीअ अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। कंबर मां पुलिस जे मुबैना ज़ियातियुनि ख़िलाफ़ ॻोठ ॾीलो मुगेरी जे रहवासियुनि ॿिए ॾींहुं बि एहतिजाज करे रोड ब्लॉक कयो आहे। एहतिजाज कंदड़नि कंबर लाड़काणो रोड ते टायरनि खे बाहि ॾेई धरणो हंयो आहे। अवां सां ख़बर शेयर पिया कयूं। गुज़िरियल ॾींहुं पुलिस मुगेरी बिरादरी जे घरनि ते चढ़ाई करे ॿिनि औरतुनि ऐं शागिर्द खे गिरफ़्तार करे खणी वई हुई। कंबर मां ख़बर शेयर पिया कयूं। पुलिस जे मुबैना ज़ियातियुनि ख़िलाफ़ ॻोठ ॾीलो मुगेरी जे रहवासियुनि ॿिए ॾींहुं बि एहतिजाज करे रोड ब्लॉक कयो आहे। एहतिजाज कंदड़नि कंबर लाड़काणो रोड ते टायरनि खे बाहि ॾेई धरणो हंयो आहे। अवां खे ॿुधाईंदा हलूं, गुज़िरियल ॾींहुं पुलिस मुगेरी बिरादरी जे घरनि ते चढ़ाई करे ॿिनि औरतुनि ऐं शागिर्द खे गिरफ़्तार करे खणी वई हुई। अहम ख़बर आहे अवां ताईं पहुचायूं पिया। कंबर मां पुलिस जे मुबैना ज़ियातियुनि ख़िलाफ़ ॻोठ ॾीलो मुगेरी जे रहवासियुनि ॿिए ॾींहुं बि एहतिजाज करे रोड ब्लॉक कयो आहे। एहतिजाज कंदड़नि कंबर लाड़काणो रोड ते टायरनि खे बाहि ॾेई धरणो हंयो आहे। अपडेट्स वठंदासीं कंबर मां हाकिम ख़ासि कली खां। हाकिम आगा जो छा अपडेट्स आहिनि? हाँ जी, कंबर जी पुलिस जेकी आहे उन जी ज़ियातियुनि ऐं नाजाइज़नि ख़िलाफ़ जेको ॻोठ ॾीलो मुगेरी जे सभई रहवासियुनि ट्रैक्टर ऐं ट्रालियुनि ते अॼु ॿिए ॾींहुं बि कंबर लाड़काणा बाईपास रोड ते टायरनि खे बाहियुनि जी रोड बंदि करे छॾियो आहे, जंहिं सबबु गाॾियुनि जूं कतारूं बीहजी वयूं ऐं मुसाफ़िरनि खे तकलीफ़ खे मुंहुं ॾियणो पइजी वियो आहे। ऐं धरणे वारे हंध खां 2 किलोमीटर जेको आहे त औरतूं ऐं ॿारनि ऐं मुख़्तलिफ़ ऑफिसनि जा माण्हू जेके आहिनि उहे पैदल जेके आहिनि उहे पंहिंजी ऑफिसुनि ॾांहुं हलिया विया आहिनि। ऐं उन मौक़े ते मीर हमायूं मुगेरी आहे ऐं राजा अली बख़्श मुगेरी मीडिया खे ॿुधायो त काल्ह सुबुह जो सवेर ज़िले जी मुख़्तलिफ़ थाणनि जी जेकी पुलिस जा अटाला आहिनि उहे असांजे कोर्ट ते चढ़ाई करे चादर ऐं चौदीवारी जो तक़दस पे इस्तेमालु कंदे घर में भञ ड्रा करे 2 औरतूं मुस्मात दरी खातूं ऐं हासू खातूं ऐं 8 जमात जो एहसान खे गिरफ़्तार करे बिना जवाब जे गिरफ़्तार करे जेकी आहे उहो लाकअप करे छॾियो आहे। ऐं असां ठीकु आहे हाकिम, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।